जो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। रही हम लगौले उठ लाली जाली दहर के रही हम लगौले उठ लाली जाली दहर के नाचे हम गइल रही सखी को बेझार के कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे रही हम लगौले उठ लाली जाली दहर के नाचे हम गइल रही सखी को बेझार के कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे म्यूजिक बाय मुन्ना राज। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। बैठल उतर रहे सटे जावे के आगे रे टुकु टुकु ताके तबे सके हमरा लागे रे बैठल उतर रहे सटे जावे के आगे रे टुकु टुकु ताके तबे सके हमरा लागे रे लेजर लाइट ढोढ़िया को मारे बार बार देखते ही हो गइल मार कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। चंद्रमोहन चंदन शर्मा रही नाम रे फार के सामान हमार कहिए रसियान रे जयराम जखमी मुन्ना रही नाम रे फार के सामान हमार कहिए रसियान रे नाचते नाचते हमरा भज गइल चार टेंशन में बथे लागल हमर उठा पार कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे रही हम लगौले उठ लाली जाली दहर के नाचे हम गइल रही सखी को बेझार के कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे कि छवाड़ा बिहार के रे सामान भागल फाड़ के रे राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स।